हेलो फ्रेंड्स, आप सभी कैसे हो? आप सभी को फिर से एक बार आपके अपने YouTube channel scientific study care में स्वागत है। फ्रेंड्स, आज हम सब JSSC CGL 2022 में आयोजित होने वाले परीक्षा में पूछे जाने वाले नागपुरी पेपर का लोककथा बनहरनी कर बेटा से संबंधित महत्वपूर्ण प्रश्न को देखेंगे। फ्रेंड्स, आज हम इस वीडियो में बनहरनी कर बेटा लोक कथा में जितने भी प्रश्न महत्वपूर्ण हैं जो सचिवालय परीक्षा में पूछे जाने की संभावना रखते हैं, उन सारे प्रश्नों को मैं इस वीडियो में कवर करने का कोशिश किया हूँ। फ्रेंड्स, यदि आप इस चैनल में नए हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर शेयर कर दीजिएगा और बेल आइकन को प्रेस कर दीजिएगा। फ्रेंड्स, बनहरनी कर बेटा लोक कथा का संकलनकर्ता फादर पीटर शांति नौरंगी हैं। फ्रेंड्स, पहला प्रश्न है, बनहरनी कर बेटा कौन तरह कर लोक कथा में गिनल जाएला? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि बनहरनी कर बेटा कौन तरह कर लोक कथा में गिनल जाएला? तो पहला ऑप्शन है मिथ, दूसरा ऑप्शन है लीजेंड, तीसरा ऑप्शन है फेरी टेल्स, चौथा ऑप्शन है फेबुल। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा लीजेंड। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा लोक कथा में कौन राजा कर वर्णन हुई है? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि बनहरनी कर बेटा लोक कथा में कौन राजा का वर्णन हुआ है? तो पहला ऑप्शन है राजा विक्रम सिंह, दूसरा ऑप्शन है राजा विक्रमदीत राय, तीसरा ऑप्शन है राजा बेताल और चौथा ऑप्शन है देवल कोनो नहीं। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा राजा विक्रमदीत राय। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में राजा जे अखंड वन में शिकार खेले जाए ना, हुआ कौन जानवर गेदला मिलेना? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि राजा विक्रमजीत राय जब अखंड वन में शिकार खेलने जाते हैं तो कौन कौन जानवर मिलता है? तो पहला ऑप्शन है हरिण, दूसरा ऑप्शन है लांभा, दूसरा ऑप्शन है कोटरा और चौथा ऑप्शन है देवल सोबे। तो फ्रेंड्स, जब राजा वन में शिकार खेलने जाते हैं तो उन्हें हरिण, लांभा, कोटरा और भी प्रकार का जानवर मिलता है। तो इसका राइट आंसर हो जाएगा देवल सोबे। अगला प्रश्न है, गेदला शब्द का समानार्थी शब्द के बताओ। प्रश्न पूछ रहा है कि गेदला शब्द का समानार्थी शब्द का है? तो पहला ऑप्शन है तनिक, दूसरा ऑप्शन है पूरे, तीसरा ऑप्शन है बहुत और चौथा ऑप्शन है गोटेक नहीं। गोटेक को नहीं मतलब थोड़ा सा भी नहीं। तो इसका सही उत्तर हो जाएगा बहुत। अगला प्रश्न है, शिकार करते करते राजा अखंड वन में पहुँचे ना तो ओके का लागेला? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि शिकार करते करते जब राजा अखंड वन में पहुँचते हैं तो उन्हें क्या लगता है? पहला ऑप्शन है भूख लागेला, दूसरा ऑप्शन है प्यास लागेला, तीसरा ऑप्शन है पेशाब लागेला जिसे छोट बहार भी कहा गया है, चौथा ऑप्शन है कंदवास लागेला। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा पेशाब लागेला यानी कि छोट बहार। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा कहानी में हिरनी का पी के दुई जीवा हो जाएगा? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि बनहरनी कर बेटा कहानी में हिरनी जंगल में क्या चीज पी के दुई जीवा हो जाएगा? दुई जीवा मतलब वो गर्भ धारण कर लेती है। तो पहला ऑप्शन है पेशाब, दूसरा ऑप्शन है पानी, तीसरा ऑप्शन है लहू, चौथा ऑप्शन है अमृत। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा पेशाब। राजा विक्रमजीत राय जब जंगल में शिकार खेलने जाते हैं तो उन्हें पेशाब लगता है। और वो जब पेशाब त्याग करते हैं तो एक गड्ढा में इकट्ठा हो जाता है, जिसे हिरनी पानी समझ के पी जाती है और वो गर्भ धारण कर लेती है। तो इसका सही उत्तर हो जाएगा पेशाब। अगला प्रश्न है, बन हरनी कर बेटा कहानी में हिरनी कौन छौवा के जन्म देवेला? पहला ऑप्शन है हिरन छौवा के, दूसरा ऑप्शन है आदमी छौवा के, तीसरा ऑप्शन है कुकुर छौवा के, चौथा ऑप्शन है बाघ छौवा के। तो फ्रेंड्स, हिरनी एक आदमी के बच्चा को जन्म देती है, तो इसका राइट आंसर हो जाएगा आदमी छौवा के। अगला प्रश्न है, वन हिरनी कर बेटा कहानी में हिरनी जब छौवा के जन्म देवेला तो कौन पतई मन से उके ढापेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हिरनी जब छौवा के जन्म देती है तो कौन सा पत्ता से उसको ढकती है? तो पहला ऑप्शन है सरई पतई, दूसरा ऑप्शन है गुंगू पतई, तीसरा ऑप्शन है कोरकोटा पतई, चौथा ऑप्शन है बर पतई। तो इसका सही उत्तर हो जाएगा कोरकोटा पतई। अगला प्रश्न है, वन हरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी गांव कर गंदुर लाइल जाय के का जिनिस के जमा करेला? प्रश्न पूछ रहा है कि वन हिरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी गांव कर गंदुर, गंदुर मतलब जहाँ पर गोबर फेंका जाता है उसे कहते हैं गंदुर, लाइन जाय के का जिनिस के जमा करेला? पहला ऑप्शन है चेथरामन, दूसरा ऑप्शन है तुम्बा, तीसरा ऑप्शन है चेथरा और तुम्बा, और चौथा ऑप्शन है खाली चेथरामन। तो फ्रेंड्स, हिरनी जब गंदुर में जाके जाती है तो वो चेथरा और तुम्बा दोनों को इकट्ठा करती है। तो इसका सही उत्तर हो जाएगा ऑप्शन नंबर सी, चेथरा और तुम्बा। अगला प्रश्न है, अब मैं बाढ़ गेलो कतना दूध पियात रहबे मगर मैं का कहि के भीख मांगबो, देवल संवाद कौन लोक कथा से लेवल जाय है? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि अब मैं बाढ़ गेलो कतना दूध पियात रहबे मगर मैं का कहि के भीख मांगबो, देवल संवाद कौन लोक कथा से लेवल जाए? तो फ्रेंड्स, ये जो संवाद है वो हिरनी का बच्चा अपने माँ से बोलती है कि अब मैं बाढ़ गेलो कतना दूध पियात रहबे मगर मैं का कह के भीख मांगबो। तो इसका पहला ऑप्शन है बुद्धू भंडारी, दूसरा ऑप्शन है वनहरनी कर बेटा, तीसरा ऑप्शन है छोटकी बोहरिया, चौथा ऑप्शन है देवल कोनो नहीं। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बनहरनी कर बेटा। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी अपन बेटा कौन दिशा में भीख मांगे से रोकेला? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि हिरनी अपना बेटा को कौन दिशा में भीख मांगने से रोकती है? तो पहला ऑप्शन है दक्षिण, दूसरा ऑप्शन है उत्तर, तीसरा ऑप्शन है पूरब और चौथा ऑप्शन है पश्चिम। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा दक्षिण दिशा। दक्षिण दिशा में विक्रमादित्य राज का राज था। अगला प्रश्न है, तोर गीत बाबू बड़ सुंदर से और एक धाव गाबे कर और एक धाव प्रस्तुत संवाद कौन लोक कथा से प्रस्तुत है? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि तोर गीत बाबू बड़ सुंदर से और एक धाव गाबे कर और एक धाव प्रस्तुत संवाद कौन लोक कथा से प्रस्तुत है? पहला ऑप्शन है नवा चांद और गोपी चांद, दूसरा ऑप्शन है बुद्धू भंडारी, तीसरा ऑप्शन है भाई बहन और चौथा ऑप्शन है बनहरनी कर बेटा। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बनहरनी कर बेटा। जब हरनी छौवा जब गांव में जाके भीख मांगता है तो गांव के व्यक्ति ये संवाद को बोलते हैं। अगला क्वेश्चन है, बन हरनी कर बेटा शीर्षक कहनी में छउआ भीख मांएग के का लानलक जेकर से हिरनी खुसी व भे गेलक? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि बन हरनी का बेटा शीर्षक कहनी में छउआ भीख मांग के का लानलक जेकर से हिरनी कर खुशी बढ़ गेलक? पहला ऑप्शन है पैसा कौड़ी, दूसरा ऑप्शन है दाल चाउर, तीसरा ऑप्शन है चिवड़ा मुरही, चौथा ऑप्शन है नून तेल। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा चिवड़ा और मुरही। अगला प्रश्न है, बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी में दक्षिण में हरनी चौवा कर कौन रिश्तेदार रहत रहे? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि दक्षिण दिशा में हरनी छवा कर कौन रिश्तेदार रहते थे? तो पहला ऑप्शन है भाई, दूसरा ऑप्शन है बाप, तीसरा ऑप्शन है मामा, चौथा ऑप्शन है बहन। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बाप। अगला प्रश्न है, बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी कौन राजा के छवा कर बाप बताएला? प्रश्न पूछ रहा है कि हिरनी कौन राजा के छवा कर बाप बताएला? पहला ऑप्शन है विक्रम सिंह, दूसरा ऑप्शन है विक्रमजीत राय, तीसरा ऑप्शन है बैताल सिंह और चौथा ऑप्शन है बैताल सिंह राय। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा विक्रमजीत राय। अगला प्रश्न है, बाबू तोय कहाँ कर किस, तोर माई के तोर बाप, कहाँ रहिस ला का करिस ला संवाद कौन लोक कथा से लेवल जाए है? फ्रेंड्स, प्रश्न पूछ रहा है कि एक संवाद कहा गया है, बाबू तोय कहाँ रहे कि तोर माई के तोर बाप, कहाँ रहिस ला का करिस ला। इस संवाद कौन लोक कथा से लिया गया है? तो पहला ऑप्शन है बुद्धू भंडारी, दूसरा ऑप्शन है बनहरनी कर बेटा, तीसरा ऑप्शन है भाई बहन, चौथा ऑप्शन है गोपी चांद और नवाचांद। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बनहरनी कर बेटा। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में राजा कर रानी मन ई आदमी छवा से काले डराला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि बनहरनी का बेटा शीर्षक कहानी में राजा कर रानी मन ई आदमी छवा से काले डरायना? तो पहला ऑप्शन है राज पाइट लुटाए कर डर से, सौतेला बेटा कर गद्दी देवे से, अनजान आदमी से दुश्मनी लेवे से, या रानी मनक हिसगा डाह से। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा राज पाइट लुटाए कर डरे आदमी छवा से डराना। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में बड़की रानी के छोड़ा गुलेल कर गोरा से कहाँ मारेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि बड़की रानी के जो हिरनी छवा है वो गुलेल से कहाँ पर मारता है? तो पहला ऑप्शन है मुंह में, दूसरा ऑप्शन है छाती में, तीसरा ऑप्शन है पेट में और चौथा ऑप्शन है डांडा में, मतलब कमर में। फ्रेंड, इसका सही उत्तर हो जाएगा डंडा में। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में बड़की रानी अपन बीमारी के दूर करे के लिए राजा से का उपचार करे के लिए कहेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि बड़का रानी अपन बीमारी के दूर करे के लिए राजा से का उपचार करे के लिए कहेला? पहला ऑप्शन है राज वैद्य से दवाई दारू करे, दूसरा ऑप्शन है जेव के डंडा में मारे से के काट के लहू लगाए से, दूसरा ऑप्शन है सुपट तेल मालिश करे से, और तीसरा चौथा ऑप्शन है झाड़ फूक ठीक से करे। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा जे ओके डंडा में मारे से के काट के लहू लगाए से। अगला प्रश्न है, रानी कर इलाज राजा बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी कर से कौन जीव कर लहू से करेला? पहला ऑप्शन है हिरनी कर बेटा कर लहू से, कुकुर कर लहू से, घोड़ा कर लहू से, बिलई के लहू से। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा कुकुर कर लहू से। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में सिपाही मन केकर हुकुम से रानी के बेस करे ले लहू लानेना? पहला ऑप्शन है बड़की रानी कर हुकुम से, दूसरा ऑप्शन है मझली रानी कर हुकुम से, तीसरा ऑप्शन है छोटकी रानी कर हुकुम से, चौथा ऑप्शन है राजा कर हुकुम से। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा राजा कर हुकुम से। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी अपन बेटा कर घुरेक नी पाए के कौन दिशा में पता लगाए जाएला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हिरनी अपना बेटा को घर नहीं लौटने के कारण कौन दिशा में पता लगाने के लिए जाती है? तो पहला ऑप्शन है पूरब दिशा, दूसरा ऑप्शन है पश्चिम दिशा, तीसरा ऑप्शन है उत्तर दिशा और चौथा ऑप्शन है दक्षिण दिशा। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा दक्षिण दिशा। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में छउआ कर नी घोरल पर हिरनी राइत खन का लखे निकलेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि छउआ कर नी घोरल पर हिरनी राइत खन का लखे निकलेला? पहला ऑप्शन है सिंह में दिया जोर के, दूसरा ऑप्शन है मुंड में खाए के जिनिस मन के बोही के, तीसरा ऑप्शन है बेटा से संबंधित गीत गाए के, चौथा ऑप्शन है ऊपर देवल शोभे से। तो फ्रेंड्स, सिंह में दिया जोर के, मूड में खाए के जिनिस मन के बोह के, बेटा से संबंधित गीत गाए के, इसका आंसर हो जाएगा ऊपर देवल शोभे। इस तीनों का तीनों इसका उत्तर हो जाएगा। अगला प्रश्न है, बन हिरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी जेहल धुरा के का लखे खोलेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हिरनी जब अपने बच्चा के पास पहुंचती है तो जेहल का दूरा को यानी जेहल का दरवाज़ा को कैसे खोलती है? तो पहला ऑप्शन है सींग से ढूंस के, दूसरा ऑप्शन है मुंह से चाबी के, और तीसरा ऑप्शन है लाइट के, चौथा ऑप्शन है पहरेदार मन से अनुरोध करके। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा लाइट के। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरनी कर बारे में विक्रमजीत राय के कौन आदमी सूचना देवेला? तो पहला ऑप्शन है अहीर, दूसरा ऑप्शन है सिपाही, तीसरा ऑप्शन है रानी और चौथा ऑप्शन है परजामन। फ्रेंड, इसका सही उत्तर हो जाएगा अहीर। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में अहीर कौन राइत हिरनी कर भेद पावेला? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि अहीर कौन राइत हिरनी का भेद पाता है? पहला ऑप्शन है पहिल राइत, दूसरा ऑप्शन है दूसरा राइत, तीसरा ऑप्शन है तीसरा राइत और चौथा ऑप्शन है चौथा राइत। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा चौथा राइत। अगला प्रश्न है, अच्छा तो आइज रात के हम तोर छपरी में सूते जाब और हिरनी के दुइयो झन पछड़ब प्रस्तुत संवाद कौन कहानी से लेवल जाए? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि अच्छा तो आएज राएत के हम तोरे छपरी में सुतेक जाब और हिरनी के दुयो झन पछड़ब। ये जो संवाद है, वो कौन कहानी से लिया गया है? पहला ऑप्शन है बनहरनी कर बेटा, दूसरा ऑप्शन है छोटकी बोहरिया, तीसरा ऑप्शन है नवा चांद और गोपी चांद, चौथा ऑप्शन है रविनाथ और छविनाथ। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बनहरनी कर बेटा। राजा विक्रमदित्य राय उस अहिर से कहते हैं कि आज रात के हम तोर छपरी में सुते जाब और हिरनी के दुयो झन पछड़ब। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में जब जेहल भीतरे राजा हिरनी के धरेला तो कौन रूप में बदल जाएला? फ्रेंड, जब प्रश्न पूछता है कि जेहल के अंदर राजा हिरनी के धरेला तो कौन रूप में बदल जाएला? पहला ऑप्शन है राक्षसीन, दूसरा ऑप्शन है बाघिन, तीसरा ऑप्शन है सुंदर राजकुमारी और चौथा ऑप्शन है पहिल जन्म कर राजा कर महारानी। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा सुंदर राजकुमारी। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में कौन मुनि का श्राप से पीड़ित रहे? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हिरनी कौन मुनि का श्राप से पीड़ित रहे? पहला ऑप्शन है भरत मुनि, दूसरा ऑप्शन है विश्वामित्र मुनि और तीसरा ऑप्शन है वशिष्ठ मुनि और चौथा ऑप्शन है मुनि शुक्राचार्य। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा विश्वामित्र मुनि। अगला प्रश्न है, बन हिरनी कर बेटा शीर्षक कहानी में हिरन रूपी महारानी पहले कर जन्म में कौन अप्सरा रहे? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हिरन रूपी महारानी यानी कि हिरनी पहले जन्म में कौन अप्सरा थी? तो पहला ऑप्शन है मेनका, दूसरा ऑप्शन है उर्वशी, तीसरा ऑप्शन है कल्याणी, चौथा ऑप्शन है देवल कुनोनी। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा मेनका। अगला प्रश्न है, तोके अपन जवानी और सुंदरई और जवानी पर घमंड चढ़ जाहे, जा गे धरती में हिरनी हो जा और का जा चाइट फिर, ई बात के कहेला कहानी में? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि तोके अपन जवानी और सुंदरई और जवानी पर घमंड चढ़ जाहे, जा गे धरती में हिरनी हो जा और का जा चाइट फिर, ई बात के कहेला कहानी में? पहला ऑप्शन है राजा विक्रमदित्य राय, दूसरा ऑप्शन है बड़की रानी, तीसरा ऑप्शन है मुनि विश्वामित्र, चौथा ऑप्शन है देवल कुनोनी। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा मुनि विश्वामित्र। अगला प्रश्न है, तो हिरनी होइयो के एक झन राजा छुआ के जन्म देबे और जब राजा तोके धरी से खन तोय अपन असल रूप में आ जाबे, देवल संवाद कौन लोक कथा से लेवल जाय है? फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि एक संवाद कहा गया है, तोय हिरनी होइयो के एक दिन राजा छुआ के जन्म देबे और जब राजा तोके धरी से खन तोय अपन असल रूप में आ जाबे, देवल संवाद कौन लोक कथा से लेवल जाय है? पहला ऑप्शन है कमल और केतकी, दूसरा ऑप्शन है बनहरनी कर बेटा, तीसरा ऑप्शन है रविनाथ और छविनाथ, चौथा ऑप्शन है छोटकी बोहरिया। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा बनहरनी कर बेटा। अगला प्रश्न है, बनहरनी कर बेटा शीर्षक कहानी में राजा नौकर चाकर मन के का हुकुम देवेला? पहला ऑप्शन है नवा महल बनाए कर, दूसरा ऑप्शन है शादी ब्याह कर तैयारी करे कर, तीसरा ऑप्शन है पुरना महल के सजाए कर और चौथा ऑप्शन है एक ठो नवा कुआं कोड़े कर। तो फ्रेंड, इसका सही उत्तर हो जाएगा एक ठो नवा कुआं कोड़े कर। अगला प्रश्न है, फूटल फूटल थारी लहंगा ऊपर साड़ी देवल गीत विधान कौन रीति रिवाज से संबंधित? बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी से आहे। फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि एक गीत है जो फूटल फूटल थारी लहंगा ऊपर साड़ी देवल गीत विधान कौन रीति रिवाज से संबंधित बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी से आहे। तो पहला ऑप्शन है कुम्मा चुमावन करे से, दूसरा ऑप्शन है शादी ब्याह करे से, तीसरा ऑप्शन है नवा महल बनाए से संबंधित और चौथा ऑप्शन है कहानी में आकर्षण लाने से। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा कुआं चुमावन करे से। अगला प्रश्न है, बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी में गड़भरी कर देकर बात बताल जा है, गड़भरी कर का मतलब होवेला। तो पहला ऑप्शन है कुआं चुमावन करे से, दूसरा ऑप्शन है कोड़ल गाढ़ा के भरे से, तीसरा ऑप्शन है गागरा में सोना चांदी राई के गाढ़ा तोपे से और चौथा है देवल कोनो नहीं। तो फ्रेंड, इसका सही उत्तर हो जाएगा कोड़ल गाढ़ा के भरे से। गड़भरी का मतलब किसी भी गड्ढा को, खुदा हुआ गड्ढा को मिट्टी भरने से होता है। तो इसका सही उत्तर हो जाएगा कोड़ल गड्ढा को के भरे से। अगला प्रश्न है, बन हरनी कर बेटा शीर्षक कहानी में राजा जेहल से लेके महल तक कर डहर में राजा का बिछाए कर हुकुम देवेला। फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि राजा विक्रमजीत राय अपने नौकर चाकर से जेहल से लेके महल तक का बिछाए का हुक्म देते हैं। तो पहला ऑप्शन है सोना चांदी, दूसरा ऑप्शन है कालीन, तीसरा ऑप्शन है रुआ और चौथा ऑप्शन है सिंदूर। फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा सिंदूर। अगला प्रश्न है फ्रेंड्स, अगला प्रश्न जो JSSC SI दरोगा 2017 में पूछा गया था। प्रश्न, हरनी छुआ वन में का खात रहे। फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हरनी छुआ वन में क्या खाता था। तो पहला ऑप्शन है घास फूस, दूसरा ऑप्शन है हरनी का दूध, तीसरा ऑप्शन है मांस और चौथा ऑप्शन है शोभे। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा हरनी का दूध, यानी अपने माँ का दूध पीता था। अगला प्रश्न है, यह प्रश्न भी JSSC SI 2017 में पूछा गया था। हरनी अपन बेटा से कहाँ भेटात रहे। मतलब फ्रेंड, प्रश्न पूछ रहा है कि हरनी अपना बच्चा से कहाँ पे मिलता था। फ्रेंड्स, अगला प्रश्न है, हरनी अपन बेटा से कहाँ भेटात रहे। मतलब प्रश्न पूछ रहा है कि हरनी अपना बच्चा से कहाँ मिलती थी। पहला ऑप्शन है कटहर गछ तरे, दूसरा ऑप्शन है आंबा गछ तरे, तीसरा ऑप्शन है महुआ गछ तरे और चौथा ऑप्शन है नदी आरा। तो फ्रेंड्स, इसका सही उत्तर हो जाएगा महुआ गछ तरे।